नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है दोस्तों। दोस्तों, आज मैं मारण बतात हूँ, जेन भाई प्रयोग करना है, मैं जैसने बताहूँ वैसने करना है। सब ला पहले ओकर विधि सुन। तोला लेना है एक ठा बकरा, एक ठा सुअर के बच्चा अउ एक ठा मुर्गा। तीन ठा लेना है, बकरा, सुअर के बच्चा अउ मुर्गा। अउ दुश्मन के फोटो, नाम, ओकर पता। अउ आटा के मतलब पुतला बनाए, पुतला बना के सामने में रख। अउ लोहार जग अत्ता लंबा लंबा सुई, मतलब ये बाण बनाना है तीन ठा। तीन ठा बाण बनाए के बाद वो पुतला में वो बाण ला रख तीरों में। ओकर मंत्र पढ़ के ओमा प्राण डार। प्राण डारे के बाद ओकर घर के कुल देवी ल मना, ओकर घर के पितर देव मना, चौक के देवी ल मना, चौराहे वाले मना, शमशान देवी ल मना, गांव के देवी ल मना। सब ला मनाए के बाद भेजबे शक्ति, तब जाही तोर काम करही। अउ एला मनाए बिना तैं ह कुछ भी कर नहीं सकत। ओकर मान के ओकर बाद बकरा ल काट के खप्पर म डारबे, ये सीधा जाही दुश्मन ल मारे बर। ओती मार के आही त सुअर के बच्चा ल देबे अउ मुर्गा ल गांव के सिवाना म दे देबे, ये खतम हो जाही। अब एकर मंत्र ल बतात हूँ। ओम मरिहाय नमः, ओम नमो। आदेश गुरु को चक्की मरही मर घटके मन शमशान के मरे आकाश के पताल कर हाथ मुंडी मुख मान बास से भूतन खाए भूतन भूतन करे संहार काट काट के मारे काटे पन 70 करावे शमशान निर्फिर बज पन नौ सिंह तंत्र काटे मंत्र कर दुष्ट अग्नि कुत्ता काटे मलिन में फाड़ कच का जिस पर भी छस्त मर कर ओम क्लीम खाए जय मां मरही। ये मंत्र ल पढ़ के सात पर वो पुतला में गोद दे, ओकर बाद खून में पूरा नहवा दे, खतम हो जाही। जय माँ काली।